सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर वो लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, वो लोग के एगो बहुत बड़ खेसारी लाल यादव के न्यूज हम बतावे जा रहा हूँ। वो लोग को बता दी कि खेसारी लाल आजकल फिल्म दीवानापन के शूटिंग में कुछ ज़्यादा व्यस्त नजर आ रहा है। वो लोग को बता दी कि खेसारी लाल यादव और काजल राघवानी के ये फिल्म आगामी फिल्म के तौर पर बा, जौना फिल्म के नाम हटे दीवानापन। जी हाँ, लगातार सुपर डुपर हिट फिल्म दिला के बाद दीवानापन के फिल्म में इतना जोरदार तरीका से खेसारी लाल यादव जुट गए बड़न। यही भी शूटिंग के दौरान लखनऊ में शूट चलत रहे, तब विदेशी सैलानी लोग उनका से मिले खातिर आ गए लोग। जी हाँ, वो लोग बता दी कि विदेश से सैलानी आई रहे लोग घूमे खातिर, तब तक दीवानापन के सेट पर पहुंच गए लोग खेसारी लाल यादव से भेंट करे खातिर। जी हाँ, खेसारी लाल यादव से भेंट करते हुए खेसारी लाल अपना अंदाज में वो लोग के बहुत बढ़िया से अभिवादन कैलन। तो वो लोग भी खेसारी लाल यादव के आई लव यू बोलस लोग। जी हाँ, लोग जानते नहीं कि खेसारी लाल ये बात कहे में माहिर रहन, स्टेज पर भी बराबर पब्लिक के आई लव यू बोलत रहलन। तो वही वो लोग के भी बोलन आई लव यू, तो वो लोग भी जवाब में उनका के आई लव यू बोलस। अब बहुत देर तक सेल्फी के दौर चलत रह गई। वो लोग भी बहुत अच्छा भाषा में अपना तरीका से अपना भाषा में वो लोग इनका के सुपर स्टार कलस के आप रियल में सुपर स्टार हैं खेसारी लाल यादव। जी हाँ, खेसारी लाल यादव से बहुत देर तक वो लोग अपना भाषा में बात कैलस लोग, जना के गाइड वो लोग के समझा के इनका के कन्वर्ट करके भाषा में बतावत रहे लोग। तो खेसारी लाल वही टाइप से जवाब देते रहन। काफ़ी देर तक इंटरटेनमेंट के भी दौर चलल, जौन की बहुत देर तक खातिर वो लोग खातिर भी यादगार रहे, ये उनको खातिर यादगार हो गई। जहाँ भोजपुरी के ताजा तरीन खबर वो लोग बीच ऐसे ही हमने के लिया उतरन सन। अगर अभी तक लोग भोजपुरी चैनल हमने के छपरा जिला भोजपुरी सब्सक्राइब नहीं करे तो लाल बटन दबा के सब्सक्राइब कर लिया और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई। धन्यवाद।